भइले तैयारी बदा सहारा के हो कहतानी सखी हम तहारा के हो घूमल जाई मेला में सेंट खूब मार के नया नया कपड़ा पेन्हल जाई झार के चल सखी जुलिया जमुरती के मुँह खुली चल सखी जुलिया जमुरती के मुँह खुली भइले तैयारी बदा सहारा के हो कहतानी सखी हम तहारा के हो घूमल जाई मेला में सेंट खूब मार के नया नया कपड़ा पेन्हल जाई झार के चल सखी जुलिया जमुरती के मुँह खुली चल सखी जुलिया जमुरती के मुँह खुली HK Raja होई दर्शन आज सातो बहिन के माई के चढ़ावल जाई नारियल कीन के होई दर्शन आज सातो बहिन के माई के चढ़ावल जाई नारियल कीन के निमिया पर झूला झूली मूर्ति के मुँह खुली चल सखी जुलिया जमुरती के मुँह खुली भइले तैयारी बदा सहारा के हो कहतानी सखी हम तहारा के हो घूमल जाई मेला में सेंट खूब मार के नया नया कपड़ा पेन्हल जाई झार के चल सखी जुलिया जमुरती के मुँह खुली चल सखी जुलिया जमुरती के मुँह खुली HK Raja राइटर मिथलेश मिशन है रात में मेला घूमल जाई मासूम के साथ में साहिल राजा भय है रात में मेला घूमल जाई मिथलेश के साथ में जई हना बात भूली मूर्ति के मुँह खुली चल सखी जुलिया जमुरती के मुँह खुली भइले तैयारी बदा सहारा के हो कहतानी सखी हम तहारा के हो घूमल जाई मेला में सेंट खूब मार के नया नया कपड़ा पेन्हल जाई झार के चल सखी जुलिया जमुरती के मुँह खुली चल सखी जुलिया जमुरती के मुँह खुली HK Raja माय डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो हर सीधी।